ಎಲ್ಲ ಮಾಮೂಲಿ ಗೆಲ್ಲೋ ಗೆಲ್ಲೋ ಮಾಮೂಲಿ ಗೆಲ್ಲೋ ಹೌದು ಏಯ್ ಏಯ್ ಮಾಮೂನು ಮಾಮೂನು ಏಯ್ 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 यार साइड से घूमते चलो घोड़ा टिके चलो घोड़ा चलो एतने जोरे घोड़ा एतने जोरे एडे बुल्लो दो जा केतरा झिटिपिटी आणलो काई काई आऊ एदे गाले हेलाणी काई झिटिपिटी आउरे बड़े दउचा तू कौन झिटिपिटी आणलो मत दियो झिटिपिटी दियो मत दियो झिटिपिटी झिटिपिटी दियो ओई को एरिया रो कॉल अछि तोते ओई सेठी झाड़ू करतला तमे मोबाइल देखलो होली सेटा माने सेट हे गेला नल पूरा भलो से घसी घसी की झाड़ू करतला कामोडा काम कम होची ना ए जो ऑफ करते साउंड तो साउंड तो ना अच्छा ना साउंड अच्छा ना साउंड दे बंद कर दबो तो बंद कुत्र करे स्टार्ट